त संगवारी हो, हमन आ गे हन आज कहाँ है? अनीस ले लो, काट काट के बन। ब्लॉगर के पास। तो देख सकते हैं आप लोग, ये है हमारा भाई। हाँ, संगवारी हो। अनीस सब्जी वाला। और रवि भाई से मिलकर बहुत अच्छा लगिस हे और बहुत खुशी होथे कि वो आजकल ब्लॉगर बनाए के चालू कर दे हे। तो आप मन ह लाइक करव, शेयर करव, सब्सक्राइब करव अउ हमर मोर बारी म आहू, केकड़ी अउ खीरा मन फरे के चालू हो फ्री गे। मिलही। फ्री मिलही संगवारी हो। बारी म आहू त फ्री। बारी म आहू त फ्री। गाँव बर फ्री सब्सक्राइब करके आना है लेकिन। गाँव बर फ्री नहीं। हम और रवि भाई से एक ठो मांग करत हूँ कि एक ठो छोटे से गाना गा के दिखाए भाई। गाना? चल भाई सुना। गाना दो आघू में गाते हैं यार, शर्म लगथे मेरे। त संगवारी हो, मैं ह आप मन बर एक ठिन प्यारा सा सनम टंडन जी की आवाज़ में, नहीं, रविकांत लहरे की आवाज़ में सनम टंडन जी का गाना गा रहा हूँ। गलती होही देखे जाही यार, हमर का जाही, साले गालटवा नहीं। तोर मुचले मुस्काना, अरे हरे तोर लजाना। तोर मुचले मुस्काना, अरे हरे तोर लजाना, का जादू डारे तैं बताना। मोर चंदा रानी रे, तोर मया म होगे हंव दीवाना। त संगवारी हो, पसंद आइस होही त लाइक, कमेंट, शेयर करव। अरे यार, अउ कैसे लगिस तेनो बताओ। बहुत अच्छा लगिस, तुम लाइक करो जल्दी। बताओ, अच्छा लगिस होही तब हो, नहीं लगिस होही तब हो, ठीक है। बाकी आगे मिलते हैं।